जय बाबा केदार। जय बाबा केदार। जय बाबा केदार। दैवीय आभा कन्नै सज्जे दे इस पवित्र कार्यक्रम च साढ़े कन्नै मंच पर मौजूद सब्भै वरिष्ठ महानुभाव, इस पावन पवित्र भूमि पर पुज्जे दे सब्भै श्रद्धालुगण, तुसें सभनें गी आदर कन्नै मेरा नमस्कार। अज्ज सभनें मठें, सभनें 12 ज्योतिर्लिंगें, नेकां शिवालय, नेकां शक्तिधाम, नेकां तीर्थ क्षेत्रें पर देसै दे गणमान्य महापुरुष, पूजनी संत, पूजनी शंकराचार्य परंपरा कन्नै जुड़े दे सब्भै वरिष्ठ ऋषि, मुनीषी ते नेकां श्रद्धालु बी देसै दे हर कोने च अज्ज केदारनाथ दी इस पवित्र भूमि दे कन्नै, इस पवित्र म्हौल दे कन्नै शारीरिक नेईं, पर आत्मिक रूप कन्नै, वर्चुअल माध्यम कन्नै, टैक्नोलाजी दी मदाद कन्नै ओह् उत्थुआं असेंगी शीरवाद देआ करदे न। तुस सब्भै आदि शंकराचार्य जी हुंदी समाध दी पुनर्स्थापना दे गवाह बना करदे ओ। एह् भारत दी आध्यात्मिक समृद्धि ते व्यापकता दा बड़ा गै अलौकिक नजारा ऐ। साढ़ा देश ते इन्ना विशाल ऐ, इन्नी महान ऋषि परंपरा ऐ, इक थमां बधियै इक तपस्वी अज्ज बी भारत दे हर कोने च आध्यात्मिक चेतना गी जगांदे रौंह्दे न। ऐसे नेकां संतगण अज्ज देसै दे हर कोने च ते इत्थै बी साढ़े कन्नै जुड़े दे न। पर संबोधन च जेकर में छड़ा उं'दे नांऽ लैना चांह्, तां शायद इक हफ्ता घट्ट पेई जाग। ते जेकर इक अद्धा नांऽ छुड़की गेआ, तां ते शायद में जीवन भर कुसै पाप दे बोझ हेठ दबोई जागा। मेरी इच्छा होंदे होई बी में इस बेल्लै सभनें दा नांऽ नेईं लेई सका करना, पर में उ'नें सभनें गी आदर कन्नै नमन करना, ओह् जित्थुआं इस कार्यक्रम च जुड़े दे न, उं'दे आशीर्वाद साढ़ी बड़ी बड्डी ताकत न। नेकां पवित्र कम्म करने लेई उं'दे आशीर्वाद असेंगी इक ताकत देङन, एह् मेरा पूरा भरोसा ऐ। साढ़े इत्थै आखेआ बी जंदा ऐ, "आवाहनम न जानामि, न जानामि। विसर्जनम्। पूजां चैव न जानामि। क्षमस्व परमेश्वरः। इस करियै में दिलै कन्नै ऐसे सभनें व्यक्तियें थमां माफी मंगदे होई इस पवित्र मौके पर देसै दे कोने-कोने थमां जुड़े दे शंकराचार्य, ऋषियें, महान संत परंपरा दे सब्भै अनुयायी, तुसें सभनें गी इत्थुआं प्रणाम करियै में तुं'दा आशीर्वाद मंगना। साथियो, साढ़ी उपनिषदें च आदि शंकराचार्य जी हुंदी रचनाएं च केईं जगह नेति नेति, जिसलै बी दिक्खो, नेति नेति, इक ऐसा भाव विश्व नेति नेति आखियै इक भाव विश्व दा विस्तार दित्ता गेआ ऐ। रामचरित मानस गी अस दिखचै तां ओह्दे च बी इस गल्लै गी दोहराया गेआ ऐ, बक्खरे तरीके कन्नै आखेआ गेआ ऐ। रामचरित मानस च आखेआ गेआ ऐ, अभिगत अखत अपार, अभिगत अखत अपार, नेति नेति नित निगम कह, नेति नेति नित निगम कह। यानी किश अनुभव इन्ने अलौकिक, इन्ने अनंत होंदे न जे उ'नेंगी लफ्जें कन्नै व्यक्त नेईं कीता जाई सकदा। बाबा केदारनाथ दी शरण च आइयै जिसलै बी आन्ना, इत्थें दे कण-कण कन्नै जुड़ी जन्ना। इत्थें दियां हवावां, एह् हिमालय दियां चोटियां, एह् बाबा केदार दा सानिध्य, पता नेईं कनेही अनुभूति आह्ली बक्खी खिच्चियै लेई जंदा ऐ, जेह्दे लेई मेरे कोल लफ्ज है गै नेईं। देआली दे पवित्र पर्व पर कल में बन्ने पर अपने सैनिकें दे कन्नै हा। ते हून ते सैनिकें दी भूमि पर आं। में ध्यारें दी खुशियां मेरे देसै दे जवान वीर सैनिकें दे कन्नै बंडियां। देशवासियें दे हिरख दा सनेहा, देशवासियें दी उं'दे प्रति श्रद्धा, देशवासियें दा उं'दे लेई आशीर्वाद, 130 करोड़ आशीर्वाद लेइयै कल में सेना दे जवानें दरम्यान गेआ हा। ते अज्ज मिगी गोवर्धन पूजा दे दिन ते गुजरात दे लोकें लेई ते अज्ज नमां ब'रा ऐ। गोवर्धन पूजा दे दिन केदारनाथ जी च दर्शन पूजन करने दा मिगी सौभाग्य मिलेआ ऐ। बाबा केदार दे दर्शन दे कन्नै गै हुनै में आदि शंकराचार्य जी हुंदी समाध स्थल, उत्थै किश पल में बिताए। इक दिव्य अनुभूति दा ओह् पल हा। सामने बौंह्दे गै लग्गै करदा हा जे आदि शंकराचार्य हुंदियें अक्खीं थमां ओह् तेज पुंज, ओह् प्रकाश पुंज प्रवाहित होआ करदा ऐ, जेह्ड़ा भव्य भारत दा विश्वास जगा करदा ऐ। शंकराचार्य जी हुंदी समाध इक बारी फ्ही होर मते दिव्य स्वरूप दे कन्नै साढ़े सभनें दरम्यान ऐ। एह्दे कन्नै गै सरस्वती तट पर घाट दा निर्माण बी होई चुके दा ऐ ते मंदाकिनी पर बने दे पुल कन्नै गरुण चट्टी उस रस्ते गी बी सौखा बनाई दित्ता गेआ ऐ। ते गरुण चट्टी कन्नै ते मेरा खास नाता बी रेहा ऐ। इत्थै इक दो लोक हैन पराने जेह्ड़े पंछानी जंदे न। में आखेआ, "तुं'दे दर्शन कीते, मिगी खरा लग्गा।" साधु ते चलदा भला, यानी पराने लोक ते हून चली गेदे न। किश लोक इस थाह्रै गी छोड़ियै चली गेदे न, किश लोक इस धरतै गी छोड़ियै चली गेदे न। हून मंदाकिनी दे कंढे बाढ़ थमां सुरक्षा लेई जिस कंध दा निर्माण कीता गेआ ऐ, एह्दे कन्नै श्रद्धालुएं दी यात्रा हून होर सुरक्षित होग। तीर्थ पुरोहितें आस्तै नमें बने आवासें कन्नै उ'नेंगी हर मौसम च सुविधा होग। भगवान केदारनाथ दी सेवा उं'दे आस्तै हून किश सौखी होग, किश आसान होग। ते में ते पैह्लें दिक्खे दा ऐ, कदें कुदरती आपदा आई जंदी ही तां यात्री इत्थै फसी जंदे हे, तां इ'नें पुरोहितें दे घरें च गै इक-इक कमरे च इन्ने लोक अपना समें गुजारदे हे। ते में दिखदा हा, साढ़े पुरोहित आपूं बाह्र ठंड च ठरदे हे, पर अपने जेह्ड़े यजमान औंदे हे, जेह्ड़े अपने, उं'दी चिंता करदे हे। एह् सब में दिक्खे दा ऐ। उं'दी भक्ति भावना गी में दिक्खे दा ऐ। हून उ'नें मुसीबतें थमां उ'नेंगी मुक्ति मिलने आह्ली ऐ। साथियो, अज्ज इत्थै यात्री सेवाएं ते सुविधाएं कन्नै जुड़ी केईं योजनाएं दा नींह् पत्थर बी रक्खेआ गेआ ऐ। सैलानी सुविधा केंद्र दा निर्माण होऐ, यात्रियें दी ते इस इलाके दे लोकें दी सुविधा आस्तै आधुनिक अस्पताल होऐ, सारी सुविधाएं आह्ला अस्पताल होऐ, रेन शैल्टर होन, एह् सब्भै सुविधां शरधालुएं दी सेवा दा माध्यम बनङन, उं'दी तीर्थ यात्रा गी हून कश्ट थमां मुक्त, केदार कन्नै युक्त, जय भोले दे चरणें च लीन होने दा यात्रियें गी सुखद अनुभव होग। साथियो, ब'रें पैह्ले इत्थै जेह्ड़ी तबाही मची ही, जिस चाल्ली दा नुकसान होआ हा, ओह् कल्पना थमां परे हा। में मुक्खमंत्री ते गुजरात दा हा। पर अपने आपै गी रोकी नेईं सकेआ हा। में इत्थै द्रौड़दा आई गेआ हा। में अपनी अक्खीं कन्नै उस तबाही गी दिक्खेआ हा, उस दर्द गी दिक्खेआ हा। जेह्ड़े लोक इत्थै औंदे हे, ओह् सोचदे हे जे क्या हून साढ़ा एह् केदार धाम, एह् साढ़ी केदारपुरी परतियै उट्ठी खड़ोग क्या? पर मेरे अंदरै दी आवाज आखै करदी ही जे एह् पैह्ले थमां मती आन, बान, शान दे कन्नै खड़ा होग। ते एह् मेरा विश्वास बाबा केदार दे कारण हा, आदि शंकर दी साधना दे कारण हा, ऋषियें मुनियें दी तपस्या दे कारण हा, पर कन्नै-कन्नै कच्छ दे भुंचाल परैंत कच्छ गी खड़ा करने दा मेरे कोल तजुर्बा बी ऐ हा। ते इस करियै मेरा विश्वास हा, ते अज्ज एह् विश्वास अपनी अक्खीं कन्नै साकार होए दा दिक्खना, एह्दे शा बड्डा जीवन दा केह् संदोख होई सकदा ऐ? इसी में अपना सौभाग्य मन्नना जे बाबा केदार ने, संतें दे आशीर्वाद ने, इस पवित्र धरतै ने जिस मिट्टी ने, जेह्दी हवाएं कदें मिगी पालेआ पोसेआ हा, ओह्दी सेवा करने दा सौभाग्य मिलना, एह्दे शा बड्डा जीवन दा पुन्न केह् होई सकदा ऐ? इस आदि भूमि पर शाश्वत दे कन्नै आधुनिकता दा एह् मेल, विकास दे एह् कम्म भगवान शंकर दी सैह्ज किरपा दा गै नतीजा न। एह् भगवान नेईं श्रेय लेई सकदा, इंसान नेईं श्रेय लेई सकदा। भगवान दी किरपा गै एह्दी हकदार ऐ। में इ'नें पवित्र जतनें लेई उत्तराखंड सरकार दा, साढ़े ऊर्जावान नौजवान मुक्खमंत्री धामी जी हुंदा ते इ'नें कम्में दी जिम्मेदारी ठुआने आह्ले सभनें लोकें दा बी अज्ज दिलै कन्नै धन्नवाद करना, जि'नें पूरा-पूरा जोर लाइयै इ'नें सुखनें गी पूरा कीता ऐ। मिगी पता ऐ, इत्थें बर्फबारी दे बिच बी किस चाल्ली, यानी पूरा ब'रा कम्म करना मुश्कल ऐ इत्थै। बड़ा घट्ट समें मिलदा ऐ, पर बर्फबारी दे दरम्यान बी मेरे, साढ़े श्रमिक भ्राऽ भैनें, जेह्ड़े प्हाड़ें दे है गै नेईं, बाह्रै थमां आए दे हे, ओह् एह् परमात्मा दा कम्म मन्नियै बर्फ बरखा दे बिच बी, मनफी तापमान दे बिच बी कम्म छोड़ियै जंदे नेईं हे, कम्म करदे रौंह्दे हे, तां जाइयै एह् कम्म होई सकेआ ऐ। मेरा मन इत्थै लग्गे दा रौंह्दा हा, तां में बिच-बिच ड्रोन दी मदाद कन्नै, टैक्नोलाजी दी मदाद कन्नै मेरे दफ्तर थमां इत्थें दा पूरा, में इत्थें इक चाल्ली कन्नै वर्चुअल यात्रा करदा हा। लगातार में ओह्दी बरीकियें गी दिखदा हा, कम्म किन्ना पुज्जा, म्हीना पैह्ले कुत्थै हे, इस म्हीने कुत्थै पुज्जे, लगातार दिखदा हा। में केदारनाथ मंदर दे सभनें रावल ते सभनें पुजारियें दा बी अज्ज चेचे तौरा पर धन्नवाद करना चाह्न्नां, की जे उं'दे सकारात्मक रौं दे कारण, उं'दे सकारात्मक जतनें दे कारण ते उ'नें परंपराएं दा जेह्ड़ा साढ़ा मार्गदर्शन करदे रेह्, ओह्दे कारण अस इसगी, इस परानी विरासत गी बी बचाई सके ते आधुनिकता बी आह्नी सके। ते एह्दे लेई में इ'नें पुजारियें दा, रावल परोआरें दा दिलै कन्नै आभार प्रगट करना। आदि शंकराचार्य जी हुंदे विशे च साढ़े यजमान ने आखेआ ऐ, शंकराचार्य जी हुंदे विशे च हर विद्वान ने आखेआ ऐ, "शंकरो शंकरः साक्षात्", यानी आचार्य शंकर साम-धाम भगवान शंकर दा गै स्वरूप हे। एह् महिमा, एह् दैवत्व तुस उं'दे जीवन दे हर पल अस अनुभव करी सकने आं। ओह्दी बक्खी बिंद नजर करचै तां सारी यादां सामनै आई जंदियां न। लौह्की जनेही उमरी च, बालक उमरी च अद्भुत बोध, बाल उमरी थमां गै शास्त्रें दा, ज्ञान दा, विज्ञान दा लगातार चिंतन ते जिस उमर च इक आम मनुक्ख साधारण रूप कन्नै संसार दियें गल्लें गी बिंद दिक्खना, समझना शुरू करदा ऐ, बिंद जागृति दी शुरुआत होंदी ऐ, उस उमरी च ओह् वेदांत दी गैहराई गी वेदांत दा पूरा विवेचन, ओह्दी व्याख्या अविरत रूप कन्नै करदे होंदे हे। एह् शंकर दे अंदर साम-धाम, एह् शंकर दे अंदर साम-धाम शंकरत्व दे जागरण दे अलावा किश नेईं होई सकदा। एह् शंकरत्व दा जागरण हा। इत्थै संस्कृति ते वेदें दे बड्डे-बड्डे पंडत इत्थै बी बैठे दे न ते वर्चुअल तरीके कन्नै बी साढ़े कन्नै जुड़े दे न। तुस जानदे ओ जे शंकर दा संस्कृत च मतलब बड़ा सौखा ऐ। शंकर दा मतलब संस्कृत च होंदा ऐ शं करोति सः शंकरः, यानी जेह्ड़ा कल्याण करै उ'ऐ शंकर ऐ। उस कल्याण गी बी आचार्य शंकर होरें प्रतक्ख प्रमाणित करी दित्ता हा। उं'दा पूरा जीवन जिन्ना गैर मामूली हा, उन्ना गै ओह् जन साधारण दे कल्याण आस्तै समर्पित हे। भारत ते विश्व दे कल्याण आस्तै समर्पित हे। लगातार अपनी चेतना गी समर्पित करदे रौंह्दे हे। जिसलै भारत राग द्वेष दे भंवर च फसियै अपनी इकजुटता गवा करदा हा, उसलै, यानी किन्ना दूरै दा संत दिखदे न, उसलै शंकराचार्य जी होरें आखेआ हा, "न मे द्वेष रागौ, न मे द्वेष रागौ, न मे लोभ मोहो, मदो नैव मे नैव मात्सर्य भावः।" यानी राग, द्वेष, लोभ, मोह, ईर्षा, अहम, एह् सब साढ़ा स्वभाव नेईं हैन। जिसलै भारत दी जाति पंथ दी सीमाएं थमां बाह्र दिक्खने दी शंकाएं आशंकाएं थमां उप्पर उट्ठने दी मनुक्ख जाति गी लोड़ ही, उसलै समाज च चेतना फूकी ते आदि शंकर होरें आखेआ, "न मे मृत्यु शंका, न मे जातिभेदः। यानी नाश-विनाश दी शैंकाएं, जात-पात दे फर्क थमां साढ़ी परंपरा दा कोई लैना-देना नेईं ऐ, हिस्सा नेईं ऐ। अस केह् आं? साढ़ा दर्शन ते विचार केह् ऐ? एह् दस्सने आस्तै आदि शंकर होरें आखेआ, चिदानंद रूपः, चिदानंद रूपः शिवोऽहम्, शिवोऽहम्, चिदानंद रूपः शिवोऽहम्, शिवोऽहम्। यानी आनंद स्वरूप शिव अस गै आं। जीवत्व कन्नै गै शिवत्व ऐ। ते अद्वैत दा सिद्धांत, कदें-कदें अद्वैत दा सिद्धांत समझाने आस्तै बड्डे-बड्डे ग्रंथें दी लोड़ पौंदी ऐ। में ते इन्ना विद्वान नेईं आं। में ते सौखी भाशा च अपनी गल्ल समझना ते में इन्ना गै आखना, जित्थै द्वैत नेईं ऐ, उ'ऐ ते अद्वैत ऐ। शंकराचार्य जी होरें भारत दी चेतना च परतियै जान भरी ते असेंगी अपनी आर्थिक परमार्थिक तरक्की दा मंत्र दस्सेआ। उ'नें आखेआ, ज्ञान विहीनः। दिक्खो, ज्ञान दी उपासना दी महिमा साढ़े च किन्ना म्हत्तव रखदी ऐ। ज्ञान विहीनः सर्वमतेन मुक्तिं न भजति जन्म शतेन। यानी दुख, कश्ट ते तकलीफें थमां साढ़ी मुक्ति दा इक गै रस्ता ऐ, ते ओह् ऐ ज्ञान। भारत दी ज्ञान दी, विज्ञान ते दर्शन दी जेह्ड़ी सदियें परानी परंपरा ऐ, उसी आदि शंकराचार्य जी होरें परतियै पुनर्जीवित कीता, चेतना भरी दित्ती। साथियो, इक समें हा जिसलै अध्यात्म गी, धर्म गी छड़ा रूढ़ियें कन्नै जोड़ियै किश ऐसी गलत मर्यादाएं ते कल्पनाएं च जोड़ियै दिक्खेआ जान लगी पेदा हा। पर भारती दर्शन ते मानव कल्याण दी गल्ल करदा ऐ, जीवन गी पूर्णता दे कन्नै, होलिस्टिक अप्रोच दे कन्नै, होलिस्टिक तरीके च दिखदा ऐ। आदि शंकराचार्य जी होरें समाज गी इस सच्च कन्नै वाकिफ करोआने दा कम्म कीता। उ'नें पवित्र मठें दी स्थापना कीती, चार धामें दी स्थापना कीती, 12 ज्योतिर्लिंगें दी पुनर्जागृति दा कम्म कीता। उ'नें सब किश त्यागियै देश, समाज ते मानवता आस्तै जीने आह्लें दी इक सशक्त परंपरा खड़ी कीती। अज्ज उं'दे एह् अधिष्ठान भारत ते भारतीयता दी इक चाल्ली कन्नै तगड़ी पंछान बने दे न। साढ़े आस्तै धर्म केह् ऐ? धर्म ते ज्ञान दा सरबंध केह् ऐ? ते इस करियै ते आखेआ गेआ ऐ, अथातो ब्रह्म जिज्ञासा, अथातो ब्रह्म जिज्ञासा। एह्दा मंत्र देने आह्ली उपनिषदीय परंपरा केह् ऐ? जेह्ड़ी असेंगी हर पल सोआल करना सखांदी ऐ। ते तां गै ते बालक नचिकेता यम दे दरबार च जाइयै यम दी अक्खीं कन्नै अक्खां मलाइयै पुच्छी दिंदा ऐ, यम गी पुच्छी दिंदा ऐ, "What is death?" मौत केह् ऐ, दस्सो। सोआल पुच्छना, ज्ञान अर्जित करना। अथातो ब्रह्म जिज्ञासा। साढ़ी इस विरासत गी साढ़े मठें हजारें ब'रें थमां जींदा रक्खे दा ऐ, उसी समृद्ध करा करदे न। संस्कृत होऐ, संस्कृत भाशा च वैदिक गणित जनेह् विज्ञान होन, इ'नें मठें, साढ़े शंकराचार्य दी इस परंपरा ने इ'नें सभनें दा संरक्षण करियै पीढ़ी दर पीढ़ी रस्ता दस्सने दा कम्म कीता ऐ। में समझना, अज्जै दे इस दौर च आदि शंकराचार्य जी हुंदे सिद्धांत होर मते प्रासंगिक होई गे न। साथियो, साढ़े इत्थै सदियें थमां चार धाम यात्रा दा म्हत्तव रेहा ऐ। 12 ज्योतिर्लिंग दे दर्शन दी, शक्ति पीठें दे दर्शन दी, अष्ट विनायक जी हुंदे दर्शन दी, एह् सारी यात्रा दी परंपरा, एह् तीर्थ यात्रा साढ़े इत्थै जीवन काल दा हिस्सा मन्नेआ गेआ ऐ। एह् तीर्थ यात्रा साढ़े आस्तै छड़ा सैर सपाटा पर्यटन नेईं हैन, एह् भारत गी जोड़ने आह्ली, भारत दा साक्षात करोआने आह्ली इक जीवंत परंपरा ऐ। साढ़े इत्थै हर कुसै दी, कोई बी व्यक्ति होग, ओह्दी इच्छा होंदी ऐ जे इस जीवन च घट्ट कोला घट्ट इक बारी चार धाम जरूर होई आचै, 12 ज्योतिर्लिंग दे दर्शन जरूर करी लैचै, मां गंगा च इक बारी डुबकी जरूर लाई लैचै। पैह्ले अस घर च बच्चें गी शुरू थमां गै सखांदे हे, परंपरा ही। बच्चें गी घरें च सखाया जंदा हा, सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम। बचपन च सखाया जंदा हा। द्वादश ज्योतिर्लिंग दा एह् मंत्र घर बैठे-बैठे इक बड्डे भारत दी, विशाल भारत दी हर दिन यात्रा करोआई दिंदा ऐ। बचपन थमां गै देसै दे इ'नें बक्ख-बक्ख हिस्सें कन्नै जुड़ाव इक सैह्ज संस्कार बनी जंदा हा। एह् आस्था, एह् विचार पूरब थमां पच्छम तकर, उत्तर थमां दक्षिण तकर भारत गी इक जीवित इकाई च बदली दिंदे न। राश्ट्री एकता दी ताकत गी बधाने आह्ला एक भारत श्रेष्ठ भारत दा भव्य दर्शन सैह्ज जीवन बवस्था दा हिस्सा हा। बाबा केदारनाथ दे दर्शन करियै हर शरधालु इक नमीं ऊर्जा लेइयै जंदा ऐ। साथियो, आदि शंकराचार्य जी हुंदी विरासत गी, इस चिंतन गी अज्ज देश अपने आस्तै इक प्रेरणा दे रूपै च दिखदा ऐ। हून साढ़ी संस्कृति दे, साढ़ी इस विरासत गी, आस्था दे केंद्रें गी इस्सै गौरव भावना कन्नै दिक्खेआ जा'रदा ऐ, जनेहा दिक्खेआ जाना चाहिदा हा। अज्ज अयोध्या च भगवान श्री राम दा भव्य मंदर पूरे गौरव दे कन्नै बना करदा ऐ। अयोध्या गी ओह्दा गौरव सदियें परैंत वापस मिला करदा ऐ। हुनै द'ऊं दिन पैह्ले अयोध्या च दीपोत्सव दा भव्य आयोजन ते पूरी दुनिया ने उसी दिक्खेआ ऐ। भारत दा प्राचीन सांस्कृतिक स्वरूप कनेहा रेहा होग, अज्ज अस एह्दी कल्पना करी सकने आं। इस्सै चाल्ली उत्तर प्रदेश च गै काशी दा बी कायाकल्प होआ करदा ऐ। विश्वनाथ धाम दा कम्म बड़ी तेज रफ्तार कन्नै हून ते पूरा होने बक्खी अग्गें बधा करदा ऐ। बनारस च सारनाथ, नेड़े कुशीनगर, बोध गया, इत्थें सभनें जगहें पर इक बुद्ध सर्कट बी अंतर्राश्ट्री पर्यटकें गी आकर्शित करने लेई, दुनिया दे बुद्ध हुंदे भक्तें गी आकर्शित करने लेई बड़ी तेजिया कन्नै कम्म चला करदा ऐ। भगवान राम कन्नै जुड़े दे जिन्ने बी तीर्थ स्थान न, उ'नेंगी बी जोड़ियै इक सर्कट बनाने दा कम्म बी अज्ज चला करदा ऐ। मथुरा वृंदावन च बी विकास दे कन्नो-कन्नी उत्थें दी शुचिता, पवित्रता गी लेइयै संतें दी भावनाएं दा ख्याल रक्खेआ जा करदा ऐ, उसी आधुनिकता बक्खी मोड़ेआ जा करदा ऐ। इन्ना सब अज्ज इस करियै होआ करदा ऐ की जे अज्ज दा भारत आदि शंकराचार्य हुंदे जनेह् साढ़े मनीषियें दे निर्देशें च श्रद्धा रखदे होई, उं'दे पर गौरव करदे होई अग्गें बधा करदा ऐ। साथियो, इस बेल्लै साढ़ा देश आजादी का अमृत महोत्सव बी मना करदा ऐ। देश अपने भविक्ख लेई, अपने पुनर्निर्माण लेई नमें संकल्प लै करदा ऐ। अमृत महोत्सव दे इ'नें संकल्पें च आदि शंकराचार्य जी होरें गी अस इक चाल्ली कन्नै अपनी इक बड़ी बड्डी प्रेरणा दे रूपै च दिक्खी सकने आं। हून देश अपने लेई बड्डे लक्ष्य त्यार करदा ऐ। कठन समें छड़ा समें गै नेईं, समें दियां सीमां बी अस निर्धारित करने आं। ते किश लोक आखदे न जे इन्ने घट्ट समें च एह् सब कि'यां होग? कदें-कदें लोक इब्बी आखदे न जे अरे यार, होग बी जां नेईं होग? ते उसलै मेरे अंदरै थमां इक गै आवाज औंदी ऐ। 130 करोड़ देशवासियें दी आवाज मिगी सनोचदी ऐ ते मेरे मुंहै चा इ'यै निकलदा ऐ, इक गै गल्ल निकलदी ऐ। समें दे दायरे च बज्झियै डरी जाना हून भारत गी मंजूर नेईं ऐ। तुस दिक्खो, आदि शंकराचार्य जी होरें गी निक्की जनेही उमरी च, निक्की जनेही उमरी च घर-बार, परोआर छोड़ी दित्ता, सन्यासी बनी गे। कुत्थै केरल ते कुत्थै केदार, कुत्थुआं कुत्थै चली पे, सन्यासी बने। बड़ी गै निक्की उमरी च इस पवित्र भूमि च उं'दा शरीर इस धरतै च विलीन होई गेआ। अपने इन्ने घट्ट समें च उ'नें भारत दे भूगोल गी चैतन्य करी दित्ता, भारत लेई नमां भविक्ख गढ़ी दित्ता। उ'नें जेह्ड़ी ऊर्जा प्रज्वलित कीती, उ'न्नै अज्ज बी भारत गी गतिमान बनाए दा ऐ। औने आह्ले ज्हारें ब'रें तगर गतिमान बनाए रक्खग। इस्सै चाल्ली स्वामी विवेकानंद जी होरें गी दिक्खी लैओ, स्वाधीनता संग्राम दे नेकां सेनानियें गी दिक्खो। ऐसी किन्नी गै महान आत्मा, महान विभूतियां इस धरतै पर आइयै इत्थै प्रगट होइयां, जि'नें समें दी सीमाएं दी उल्लंघना करियै लौह्के जनेह् कालखंड च केईं-केईं जुगें गी गढ़ी दित्ता। एह् भारत इ'नें महान विभूतियें दी प्रेरणाएं पर चलदा ऐ। अस शाश्वत गी इक चाल्ली कन्नै स्वीकार करदे होई अस क्रियाशीलता पर विश्वास करने आह्ले लोक आं। इस्सै आत्म विश्वास गी लेइयै देश अज्ज इस अमृतकाल च अग्गें बधा करदा ऐ। ते ऐसे समें च में देशवासियें गी इक होर गुजारिश करना चाह्न्नां। स्वाधीनता संग्राम कन्नै जुड़े दे ऐतिहासिक स्थलें गी दिक्खने दे कन्नो-कन्नी ऐसे पवित्र स्थलें गी बी मते कोला मता जाओ, नमीं पीढ़ी गी लेइयै जाओ, वाकिफ करोआओ, मां भारती दा साक्षात्कार करोआओ, हजारें ब'रें दी महान परंपरा दी चेतना दी अनुभूति करो। आजादी दे अमृतकाल च सुतैंतरता, आजादी दा एह् बी इक महोत्सव होई सकदा ऐ। हर हिंदुस्तानी दे दिल च, हिंदुस्तान दे हर कोने-कोने च, हर कंकर-कंकर च शंकर दी भावना जागी सकदी ऐ ते इस करियै निकली पौने दा एह् समें ऐ। जि'नें गुलामी दे सैकड़ें ब'रें दे कालखंड च साढ़ी आस्था गी बन्नियै रक्खेआ, साढ़ी आस्था पर कदें खरोच तकर नेईं आन दित्ती। गुलामी दे समें दरान एह् निक्की सेवा नेईं ही जे आजादी दे कालखंड च उस महान सेवा गी, उसगी पूजना, ओह्दा तर्पण करना, उत्थें तप करना, साधना करना, क्या हर हिंदुस्तानी नागरिक दी जिम्मेदारी नेईं ऐ? ते इस करियै में आखना, इक नागरिक दे तौर उप्पर असेंगी इ'नें पवित्र स्थानें दे बी दर्शन करने आस्तै जाना लोड़चदा। ओकड़े स्थलें दी महिमा गी जानना लोड़चदा। साथियो, देवभूमि दे प्रति बड़ी मती श्रद्धा गी दिखदे होई, इत्थै दी असीम संभावनाएं पर विश्वास करदे होई, अज्ज उत्तराखंड दी सरकार इत्थें विकास दे महाजग कन्नै जुड़ियै, पूरी ताकत कन्नै जुड़ियै, चार धाम सिड़क परियोजना पर तेजिया कन्नै कम्म होआ'रदा ऐ। चारें धाम जरनैली सिड़कें कन्नै जुड़ा'रदे न। भविक्ख च इत्थै केदारनाथ जी तगर श्रद्धालु केबल कार दे राहें आई सकङन। एह्दे नै जुड़ी दी प्रक्रिया बी शुरू होई गेदी ऐ। इत्थै नेड़े गै पवित्र हेमकुंड साहब जी बी हैन। हेमकुंड साहब जी दे दर्शन आसान होन, एह्दे आस्तै उत्थै बी रोप वे बनाने दी दिशा च कम्म, त्यारी चलै करदी ऐ। एह्दे अलावा ऋषिकेश ते कर्णप्रयाग गी रेल कन्नै बी जोड़ने दा जतन होआ करदा ऐ। उ'नें मुक्खमंत्री जी आखदे हे, प्हाड़ दे लोकें गी ते रेल दिक्खना बी मुश्कल होंदा ऐ। हून रेल पुज्जा करदी ऐ। दिल्ली देहरादून जरनैली सिड़क, एह् बनने परैंत देहरादून थमां दिल्ली औने आह्लें आस्तै समें होर घट्ट होई जाग। इ'नें सभनें कम्में गी उत्तराखंड गी, उत्तराखंड दे सैलसफा गी बड़ा बड्डा लाह् मिलने आह्ला ऐ। ते मेरे लफ्ज उत्तराखंड दे लोक लिखियै रक्खी लैन। जिस तेज रफ्तार कन्नै इंफ्रास्ट्रक्चर बना करदा ऐ, पिछले 100 ब'रें च जिन्ने यात्री इत्थै आए न, औने आह्ले 10 ब'रें च ओह्दे शा बी मते औने आह्ले न। तुस कल्पना करी सकदे ओ, इत्थें दी अर्थव्यवस्था गी किन्नी बड्डी ताकत मिलने आह्ली ऐ। 21मीं सदी दा एह् त्रीया द्हाका, एह् उत्तराखंड दा द्हाका ऐ। मेरे लफ्ज लिखियै रक्खो, पवित्र धरतै परा बोल्ला करना। हाल दे दिनें च असें सभनें दिक्खेआ ऐ जे किस चाल्ली चार धाम यात्रा औने आह्ले श्रद्धालुएं दी गिनतरी लगातार रिकार्ड त्रोड़ै करदी ऐ ते कोविड नेईं होंदा तां पता नेईं एह् गिनतरी कुत्थै पुज्जी गेदी होंदी। उत्तराखंड च मिगी इब्बी खुशी होआ करदी ऐ, खास करियै मेरी मातां भैनां ते प्हाड़ें च ते माताएं भैनें दी ताकत दी इक बक्खरी गै समर्थ होंदी ऐ। जिस चाल्ली कन्नै उत्तराखंड दे निक्के निक्के इलाकें च कुदरत दी गोद च होम स्टे दा नेटवर्क बना करदा ऐ, सैकड़ां होम स्टे बना करदे न। मातां भैनां ते लोक बी, जेह्ड़े यात्री औंदे न, ओह् बी होम स्टे गी पसंद करन लगी पेदे न। रोजगार बी मिलने आह्ला ऐ, स्वाभिमान कन्नै जीने दा मौका बी मिलने आह्ला ऐ। इत्थै दी सरकार जिस चाल्ली विकास दे कम्में च जुटी दी ऐ, एह्दा होर इक लाह् होऐ। इत्थै नेईं ते अस म्हेशां सुनदे हे, प्हाड़ दा पानी ते प्हाड़ दी जवानी कदें प्हाड़ दे कम्म नेईं औंदी। में इस गल्लै गी बदलेआ ऐ। हून पानी बी प्हाड़ दे कम्म औग, जवानी बी प्हाड़ दे कम्म औग। पलायन रुकना ऐ। इक दे बाद जेह्ड़े फैसले होआ करदे न, पलायन रुकना ऐ। एह् मन्नियै चलो साथियो, मेरे नौजवान दोस्तो, एह् द्हाका तुं'दा ऐ, उत्तराखंड दा ऐ, उज्जवल भविक्ख दा ऐ। बाबा केदार दा आशीर्वाद साढ़े कन्नै ऐ। एह् देवभूमि, मातृभूमि दी रक्षा करने आह्ले नेकां दलेर धियें पुत्तरें दी एह् जन्मस्थली बी ऐ। इत्थै दा कोई घर, कोई ग्रां ऐसा नेईं ऐ जित्थै पराक्रम दी कोई गाथा दा परिचे नेईं होऐ। अज्ज देश जिस चाल्ली अपनी सेनाएं दा आधुनिकीकरण करा करदा ऐ, उ'नेंगी आत्मनिर्भर बना करदा ऐ, ओह्दे कन्नै साढ़े वीर सैनिकें दी ताकत होर बधै करदी ऐ। अज्ज उं'दी जरूरत गी, उं'दी मेदें गी, उं'दे परोआर दी जरूरतें गी बड़ी तरजीह् देइयै कम्म कीता जा करदा ऐ। एह् साढ़ी गै सरकार ऐ जि'न्नै वन रैंक वन पेंशन दी चार द्हाकें परानी मंग गी, पिछली सदी दी मंग, इस सदी च में पूरी कीती। मिगी संदोख ऐ, मेरे देसै दी सेना दे जवानें लेई मिगी सेवा करने दा मौका मिलेआ। एह्दा लाह् ते उत्तराखंड दे करीब-करीब हजारें परोआरें गी मिलेआ ऐ, रटैर सैनिक परोआरें गी मिले दा ऐ। साथियो, उत्तराखंड ने कोरोना दे खलाफ लड़ाई च जिस चाल्ली दा अनुशासन दस्सेआ, ओह् बी बड़ा अभिनंदनीय ऐ, सराह्नेजोग ऐ। भौगोलिक कठिनाइयें गी पार करियै अज्ज उत्तराखंड ने उत्तराखंड दे लोकें गी 100% सिंगल डोज दा लक्ष्य हासल करी लैता ऐ। एह् उत्तराखंड दी ताकत दा दर्शन करोआंदा ऐ, उत्तराखंड दी समर्थ गी दसदा ऐ। ते जेह्ड़े लोक प्हाड़ें कन्नै वाकिफ न, उ'नेंगी पता ऐ, कम्म सौखा नेईं होंदा ऐ। केईं घैंटें तगर प्हाड़ें दी चोटियें पर जाइयै द'ऊं जां पंज परोआरें गी वैक्सीनेशन देइयै रात-रात टुरियै घर पुज्जना होंदा ऐ। कश्ट किन्ना होंदा ऐ, में अंदाज़ा लाई सकनां। ओह्दे बाद बी उत्तराखंड ने कम्म कीता ऐ कि उत्तराखंड दे इक-इक बसनीक दी जिंदगी बचानी ऐ। ते एह्दे लेई मुक्खमंत्री जी, तुसें गी, तुं'दी टीम गी में बधाई दिन्ना अज्ज। मिगी विश्वास ऐ जे जिन्नी उंचाइयें पर उत्तराखंड बसे दा ऐ, जिन्नी उंचाइयें पर उत्तराखंड बसे दा ऐ, ओह्दे शा बी मती उंचाइयें गी मेरा उत्तराखंड हासल करियै रौह्ग। बाबा केदार हुंदी भूमि थमां तुं'दे सभनें दे शीरवाद कन्नै देसै दे कोने-कोने थमां संतें दे, महंतें दे, ऋषियें दे, मुनियें दे, आचार्यें दे आशीर्वाद दे कन्नै अज्ज इस पवित्र धरतै थमां नेकां संकल्पें दे कन्नै अस अग्गें बधचै। आजादी दे अमृत महोत्सव च देसै गी नमियें उंचाइयें पर लेई जाने दा संकल्प हर कोई करै। देआली दे बाद इक नमीं उमंग, नमां प्रकाश, नमीं ऊर्जा असेंगी नमां करने दी ताकत देऐ। में इक बारी फ्ही भगवान केदारनाथ हुंदे चरणें च, आदि शंकराचार्य जी हुंदे चरणें च प्रणाम करदे होई तुसें सभनें गी में इक बारी फ्ही देआली दे इस महापर्व थमां लेइयै छठ पूजा तगर नेकां पर्व आवा करदे न, नेकां पर्वें लेई नेकां शुभकामनां दिन्ना। मेरे कन्नै प्यार कन्नै बोलो, भक्ति कन्नै बोलो, जी भरियै बोलो, जय केदार, जय केदार, जय केदार। धन्नवाद।